अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं हूं सैफ नवाज, आप सभी का स्वागत करता हूं मेरे यूट्यूब चैनल सैफ नवाज ऑफिशियल में। जागा
ये कुछ खतरनाक पीरियड नहीं है। वो मनी मेरा त्याग था जाने मनी मत बजे बबो बीच बीच में स्कूल बोलना ठीक है दिखाइए मार गुलजार भाई अरे वापस ही ले गए छे हाथ के ना तो बोल छे ये डर रहे हो हां बोलो ओए मुक्ति ने सब बंद कर Thank you.
यार ही चले ना अभी उड़ा कुर्सी से चला अभी মোবাইল ধরে সালা হাত দেখার করেছি সব নিচে রয়েছে বল দিয়া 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 বল দিয়া
इनकमिंग बेसी होबे हार जेतो तोर के बेसी होबे चेंज कर है चेंज कर हर के नाम है तू मेरा नाल है लक तेरा ही लो जिले आया।